रायगढ़ जिला मुख्यालय म भाजपा युवा मोर्चा द्वारा रायपुर म मुख्यमंत्री निवास के आघू एक युवक के आत्मदाह करे के प्रयास के खिलाफ मुख्यमंत्री के पुतला दहन करे जात रहिस हे, जेकर ले पुलिस द्वारा रायगढ़ युवा मोर्चा के नगर अध्यक्ष सूरज शर्मा अउ साथी मन के ऊपर बर्बरतापूर्वक कार्रवाई करे के आरोप भाजपा लगावत हे। जेला लेके सांसद गोमती साय ह रायगढ़ म पत्रकार मन ले गोठियात हुए पुलिस कार्रवाई ला गलत ठहरात हुए ऐलान करे हे कि एकर सड़क म उतर के पुरजोर विरोध करे जाही। कोनो बीजेपी कार्यकर्ता ला डरे के जरूरत नइ हे, काबर कि शेरनी अभी जिंदा हे। अब येला लेके राजनीति गरम हो गे हे। एक कति पुलिस ज्यादती के आरोप लगत हे, तो उहें दूसर कति पुलिस बिना अनुमति प्रदर्शन करे के खातिर कार्रवाई के बात कहत हे। एकर पहिली भी पूर्व सांसद अउ प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय के प्रतिनिधि रहे आलोक सिंह के खिलाफ एफआईआर ल लेके विरोध म पुलिस प्रशासन ल निष्पक्ष जांच के मांग करत बीजेपी नेता मन के ऊपर गलत ढंग ले कार्रवाई करे के आरोप लगाए गए रहिस हे। अइसन म जब सांसद गोमती साय सड़क म उतर के विरोध करिस अउ शेरनी के रहत नइ डरे के बात जब कहत हे, तो देखे वाला बात होही कि मुद्दा ह कतका रंग लाही। कल पूरा प्रदेश व्यापी मुख्यमंत्री जी के खिलाफ में पुतला दहन करने का पूरा पार्टी का निर्णय था और सभी जिला मुख्यालय में हमारे युवा मोर्चा के हमारे कार्यकर्ता पुतला दहन कर रहे थे। उस टाइम पुलिस जा करके हमारे कार्यकर्ता को उठा के ले आना, मारपीट करना, बर्बरता के साथ उसका कपड़ा को उतार करके जेल के अंदर बैठाना 2-3 घंटा, और अंदर में कैमरा को बंद करा करके उनके साथ मारपीट करना, ये बहुत निंदनीय विषय है। और हम लोग मांग करते हैं, खासकर मैं एक सांसद होने के नाते मांग करती हूँ, मेरे जनता, मेरे कार्यकर्ता के खिलाफ अगर ऐसी ये लोग बर्बरता से करते रहेंगे तो मेरे को रोड में आने की देरी नहीं लगेगी। मैं पूरे कारवां के साथ रोड में आऊंगी और इस बर्बरता के खिलाफ मैं विरोध करूंगी। छोटे ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।